ਗੱਡੀ है साढ़े कोल कैटलॉग। इसके किसी एक सिलेंडर विच मिसफायर है तो कंप्यूटर ला के असीं चैक करांगे। ए वाला लांच वालियां दा स्कैनर है। इस वीडियो दे विच तुहानूं इंजन दे फायरिंग आर्डर दे बारे दस्सिया जाएगा और गड्डी दे विच मिसिंग है तुसीं इसनूं किवें चैक कर सकदे हो। बाकी अगर साढ़े चैनल नूं सबसक्राइब नहीं कीता तो सबसक्राइब कर लवो। वीडियो पूरी वेखिया जे इंशाअल्लाह तुहानूं फ़ायदा होएगा इस नाल। लाइक करो वीडियो। 8 सिलेंडर है जिम स्टाफ दे विच कैटलॉग च नफसू इंजन आंदा। ਇਹਦਾ ਹੁਣ ਅਸੀਂ ਮਿਸਫਾਇਰ ਡਾਟਾ ਚੈੱਕ ਕਰਾਂਗੇ ਪਰ ਜਾਵਾਂਗੇ ਇਹਦੇ ਸਿਲੈਕਟ ਕਰ ਲੈਣੇ। ਬਾਕੀ ਆ ਹਿਸਟਰੀ ਵਾਲੇ ਰਿਮੂਵ ਕਰ ਲਾਂਗੇ ਤਾਂ ਕਿ ਹਿਸਟਰੀ ਨਹੀਂ ਚੈੱਕ ਕਰਨੀ। ਲਾਈਵ ਡਾਟਾ ਅਸੀਂ ਇਸ ਦਾ ਚੈੱਕ ਕਰਨਾ ਵੇ ਤਾਂ ਕਿ ਪਤਾ ਲੱਗ ਚੱਲੇ ਕਿਹੜੇ ਨੰਬਰ ਸਿਲੰਡਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਮਿਸਿੰਗ ਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਚੱਲ ਰਿਹਾ। ਮਿਸਿੰਗ ਹੈ ਥੋੜੀ ਹੈ, ਜ਼ਿਆਦਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਅੱਧਾ ਅੱਧਾ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ। ਡਾਇਰੈਕਟਲੀ 4 ਨੰਬਰ 'ਚ ਮਿਸਫਾਇਰ ਹੈ, ਕਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਰਹੀ ਕਦੀ ਕਮ ਹੋ ਰਹੀ ਹੈ। ਬਾਕੀ ਤਕਰੀਬਨ ਸਾਰੀਆਂ ਸਹੀ ਨੇ। ਇਸ ਦਾ ਮਿਸਫਾਇਰ ਕਰਨ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ? ਇਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਇਹ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਅਗਰ ਸਿਲਕ ਦੀ ਤਾਰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਪਲੱਗਾਂ ਵਾਲੀ ਉਹ ਸਹੀ ਨਾ ਹੋਏਗੀ ਫਿਰ ਵੀ ਕਰੇਗੀ। ਕੋਇਲ ਪ੍ਰੋਪਰਲੀ ਕੰਮ ਨਾ ਕਰੇ ਫਿਰ ਵੀ ਕਰੇਗੀ। ਅਗਰ ਕਿਸੇ ਬਵਾਲ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਹਵਾ ਲੀਕ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਫਿਰ ਵੀ ਕਰੇਗੀ। ਫਿਰ ਵੀ ਮਿਸਫਾਇਰ ਦਾ ਕੋਡ ਇਵੇਂ ਕਰੇਗੀ। ਅਤੇ ਬਾਕੀ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਸ ਦਾ ਚੈੱਕ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਸ ਦੀ ਤਾਰ ਕੋਇਲ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਜਾਂ ਨਹੀਂ ਓਕੇ। तार सही है, करंट भी आ रहा, कोयल भी सही है, तार भी सही है। दोनों चीज़ां सही ने, कोयल भी सही है, तार भी सही है। तो बाकी रह जाता है या हम प्लग की वारी है चैक करन दी ते या फिर हैगी है अगर प्लग भी बिल्कुल ओके निकलिया फिर ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ हैड का वाल है वो अगर ख़राब है तो फिर भी लीक करेगी। बाकी रही गल 8 सिलेंडर का फायरिंग आर्डर की है क्योंकि शुरू में दसिया गया कि 8 सिलेंडर का तुहानूं किवें पता लगेगा 4 नंबर किहड़ा होवे ते वो तुहानूं हुणे समझाने आ। लैके चलते हैं तुहानूं इस दे पुराने इंजन ते। अगर कोई भी इंजन है उसदे तुहानूं किवें पता चलेगा कि वह लैफ्ट हैड किहड़ा ते राइट हैड किहड़ा होवे। हमेशा जिहड़े तुहाडे एंटी क्लैकवाइज जिहड़ा हैड आएगा वो अगर राइट हैंड वाल तुहाडा जिहड़ा हैड होएगा वो लैफ्ट होएगा तो तुहाडे लैफ्ट हैंड वाल जिहड़ा हैड होएगा वो राइट हैड होएगा। दूसरी गल तुहानूं 1 नंबर पिस्टन का किवें पता लगेगा। 1 नंबर पिस्टन किहड़ा है? 1 नंबर जिहड़ा हैड अगे होएगा वो 1 नंबर पिस्टन होएगा उहदे तो शुरू होएगा। वो चाहे लैफ्ट साइड का हैड अगे होवे या राइट साइड का उतों तुहानूं पता चलेगा कि 1 नंबर हैड है। वेख सकते हो तुसी एक हैड थोड़ा जिहा पिछे वे जेह्ड़े बुआबे वाली जगह वे लो कित्थे आ रही है ते दूसरा हैड जिहड़ा है वो थोड़ा जिहा अगे वे। ਇਹ ਸੀ ਉਹ 4 नंबर वाला प्लग ਤੇ ਇਹ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ इसनूं ਤਰੇੜ ਪਈ ਹੋਈ ਹੈ, ਟੁੱਟ ਗਿਆ ਹੋਇਆ, ਡੈਮੇਜ ਹੋ ਗਿਆ। ਇਸ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਮਿਸਫਾਇਰ 4 ਨੰਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਰਿਹਾ ਸੀ, ਕੰਪਿਊਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸੇਵ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ ਬਾਰ-ਬਾਰ। ਇਸ ਨੂੰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਚੇਂਜ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਦੁਬਾਰਾ ਗੱਡੀ 'ਚ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਆਏਗੀ ਮਿਸਫਾਇਰ ਦੀ। ਦੇਖ ਲਓ ਇਹ ਮਕੈਨੀਕਲ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਸਕੈਨਰ ਲਾਜ਼ਮੀ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਈਜ਼ੀਲੀ ਹਰ ਚੀਜ਼ ਫਾਈਂਡ ਆਊਟ ਕਰ ਸਕੋ ਕਿ ਇੰਜਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿੱਥੇ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ। ਇਸ ਦਾ ਬਹੁਤ ਫਾਇਦਾ ਹੈ ਤੇ ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹਰ ਮਕੈਨਿਕ ਕੋਲ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਇਹ ਸਕੈਨਰ। ਹਰ ਮਕੈਨਿਕ ਨੂੰ ਆਪਣੇ ਕੰਮ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇਸ ਨੂੰ ਵੀ ਚਲਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਕਿ ਉਸ ਦੇ ਲਈ ਕੰਮ ਆਸਾਨ ਹੋ ਸਕੇ। ਪਹਿਲਾਂ 4 ਨੰਬਰ ਬਿਲਕੁਲ ਓਕੇ ਹੋ ਗਿਆ,
ਸਿਫਰ ਤੇ ਟੁਰ ਗਿਆ, ਕੋਈ ਮੁਸ਼ਕਿਲ ਨਹੀਂ ਹੈ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ। ਤੇ ਅਸੀਂ ਇਸ ਗੱਡੀ ਨੂੰ ਚਲਾ ਕੇ ਚੈੱਕ ਕਰਾਂਗੇ, ਟਰਾਈ ਮਾਰਦੇ ਹਾਂ ਇਹਦੀ। ਦੇਖੋ ਜਦੋਂ ਮਿਸਫਾਇਰ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਉਦੋਂ ਇਹਦੀ ਐਵਰੇਜ ਇਹ ਸੀ, ਹੁਣ ਬਿਲਕੁਲ ਗੱਡੀ ਹੋ ਕੇ ਸਿਫਰ ਤੇ ਚਲੀ ਗਈ। माशाल्लाह जी बिल्कुल पिकअप बिल्कुल ओके हो गया है।